जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के मोर नवा वीडियो में। और चल बोल बेटा, हेलो दोस्तों बोल। हेलो दोस्तों। हाँ, मोर चाचा के चैनल ला सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो, उसने करो कि कहाथे नोनी हे, देख लो भाई। ये हरे मोर भतीजिन माही नोनी हे दे। अउ अभी अभी ये ह भयंकर पार्टी करत रहिस हे और बहुत दिन के बाद पहली बार हमर घर मोर बहिनी के बिहाव होइस हे, आप देखत हो दे। आ सके त वो ह पहली बार अभी अपन मइके आए हावे हे। हाँ, बोल ना बेटा। का करही? एक, दो, तीन, चार। सब्सक्राइब करो, ये तो का का करो कहिके बोलत हे अभी। और फिलहाल बैकग्राउंड में चलत हे टीवी, और टीवी में कहीं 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 पिक्चर विक्चर दिखाई चलत हे। और हमर घर छोटे वाले शैतान हे दे, आशा सन खेलत हे दे। देख, मैं आप ला बैक कैमरा से दिखाए संगवारी हो, बड़ मजा ही। ये आल टू आल गैंग बैठे हे हमर घर में। और ए, का खवात हे? एमन बना हे, का बोलथे, बम ब्लास्ट करे तीसरे। तो बम ब्लास्ट बनाए के बाद नान चुन ला खवात हे, ये दे आत टेंगे टेंगे हे। चिकन कंझट कम करना मैं। ते आशा बड़ दिन के बाद आ हे, हमर दमांद घलो आ हे, बैठे हे, आप जम्मो झन देखत हो, बिहाव वाले ब्लॉग में आप जम्मो झन देखे रहे हो। और का गोठियाबे, ए हमर कुंभकर्ण अभी अभी सो के उठिस हे। हट ना। जतिन सुर हरे ह, एहा काली रात्रि कालीन में दो गोला खाया है। दो गोला खा के सोया है। और कितना दबाया है टंगड़ी? कितना टंगड़ी दबाया? टंगड़ी नहीं था, एकदम आएगा ना। तो काला खात है? उसका भाई ये खा दे, का करेजा वरेजा भी। अच्छा, संगवारी हो ये करेजा खवइया हरे आदमी। अब तभी बैकग्राउंड में टीवी चलत हे, टीवी है तो आवाज बहुत ज़्यादा हो गई है, मैं कम करत हूँ। हाँ, और आशा हा ऐसे काली अउ आते साड़ी का मन के रंग रंग के रंधई गढ़ई चालू हो गई दिसे। त रात्रि कालीन होए से पहले एमन बना हे ओदे ओद खात पूजा तीसने वाले कहा रे? बम ब्लास्ट बनाए दिसे, तो जूठ सर्दी धरे वाले सामग्री मन ला नहीं खाओ। मैं खाऊंगा। और एक बार हेर के लात हे, ला रे, बहुत देखथों कैसे के ला। तो चलथन संगवारी हो, फ्रिज के भीतरी खुसरथन। संगवारी हो, का बम ब्लास्ट बनाए गथे, तो मैं आथों इनडायरेक्टली फ्रिज में, और फ्रिज में खुसर के देखता हूँ कि क्या बनाया है। नींबू, यूं त्यों का का सब रखा है गा, कठेर, ढेंस, ठंडा ठंडा पानी और तो इसको मैं उफान देता हूँ। और ये बने हैं बम ब्लास्ट सामग्री, ये ह ब्लास्ट होथे त नहीं होय, नहीं जानो, तो लत में नहीं खाऊँ। या आनी बानी रात रानी की बम ब्लास्ट, नौ नगरी भंडारपुर वाले, एक तरफा। क्या बात, एकदम अलग अलग कलर में बनाए गए हे। तो मैं खाओ नहीं संगवारी हो, तो मोला I don't mind, मोला खाए के कोई मन नहीं है, तेला लगही ही मन हा, मैं नहीं लगात रहा। तो ये आदमी मन खा हेला ज़्यादा। ये दे, ये दे, ये दे। अउ ये वाले कुर्सी है काली मोर से हताहत हो गए हे, टूट गए हो। तो अंदर रखना तरे, वो का निकाला था अंदर? हाँ, वो बना के जाबे ते ह, ठीक है, घर जाबे त। अउ ओला मैं टोर डरे हूँ टोरे बर, लेकिन एक बना के जाबे। अउ अभी भी पापा नहा के आत हे दे। त तुहर गाँव डहर सब बने बने भगवान टोला डहर? बढ़िया। हैं? बढ़िया। त कब गर्मी से थोड़ा हलाकान। हमर गाँव से कमे गर्मी लगत होही ओ डहर। हाँ, ये बात है। है नहीं? अउ ये आगे खबड़ा गतर के है। वहाँ ते एक ठन वो करिया वाले लाइस, अउ इसी बीच अटैक करते हुए मौली। वो दे। दिखा तो, दिखा तो एक कनिक मुँह ल देखन दे। मौली। वो कहाँ के मौली, वो तो रहत बजात हे, ते ह खतरा टाइप के खात हे। अउ पूरा माही के बांटा के ला ये मन खात हे, तेकर सेती माही रुसा गे हे संगवारी हो। अउ तुम मन बम ब्लास्ट बनाहू, बम ब्लास्ट बनाए के देसी नुस्खा आप मन ह यूट्यूब में सर्च मार के देख सकत हो। ओमे रंग रंग के सामग्री डालना हे, ये तो का का सब डाले हे, का डाले हे देखा भांची ला तो। कतरी और खोबरा। कैसे करिया करिया दिखथे भांची वो? चार पांच कलर के मिक्स। वो ह ये टूरी हल्का हप्पा जात हे, ते ह सर्दी मर्दी धर ली कि कहत वो दे। कलर थोड़ी ना डाले, चीज ला डाल रहे हैं। ला तो, ला तो बेटा, ये डाल। कैसे काला खात हस ते हा? बड़े जान हुई, पूरा फल फल दिखते होंगे। अरे दादा रे, वो बम ब्लास्ट खाए बर इतना व्याकुल हो गए, वो आहत देख पूरा अटैक कर दे। हे कते हो? जल्दी जाबो, चल। तुमन कहाँ जात हो? टेलर दादा घर जात हन। अच्छा, टेलर दादा घर जात हो बैठे ला। तो ये मन जात हे फिलहाल अभी हमर दादा घर डहा, टेलर दादा घर डहा बैठे बर, दुलारी बाई घर डहा। और एदे हमन हा देखत रहेन कलर सिनेप्लेक्स चैनल में पिक्चर, यजमान पिक्चर, ये मन देखत रहे। तो मैं मैच देखूँ कि लगा रहे हूँ, लेकिन मैच चालू हो गया हुई रे, लगाए नहीं। हाँ, अउ एती ए ए करते हुए ए मौली, ए बेटा, ए दे, दिखा रे, दिखा रे, दिखा रे, तब वही रे। ए दे, मौली आथे, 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 आथे। हाँ, मत खवा, मत खवा, मत खवा, मत खवा। अउ संगवारी हो, अभी अभी चलत हे, अभी दोपहर के बेरा हो गए हे, मंझनिया बेरा हुए मन हा, अउ माड़े बूता चलत हे के गुपचुप के तैयारी। अउ ये हरे आइसक्रीम जेला खाई अभी दाई हा। अउ इहा मलवाड़े गुंगवात हे, का हरे, पता नहीं का हे ते, मक्का चिप हरे कथे। अउ ये लाल लाल गे रहे हमें मुरमुंदा, अउ मुरमुंदा ल आहूँ अखमुंदा। अउ ये तैयार हो गए संगवारी हो। Made for Asha. आशा मोटर हाल देख के करी। नहीं, पसीना हो। वो का हो गया था वो? अच्छा, अच्छा। मरमाड़े खतरा टाइप के चुरत संगवारी हो एदे। सोते वाले कढ़ाई में रांधते हुए आशा हे। हाँ, एकदम गजब के लगत हे, खाए के बाद ठसा परही, कतिक पन परही ते। पानी घलो मस्त बने हे। अउ पानी घलो मस्त बने कथे, कहाँ ते फ्रिज में रखा हे पानी ह। अउ दाई आज एकदम हैंडसम बन के आए हे, मतलब क्रीम व्रीम चुपर के। लड़की मन। अउ हमला मत लागे दादा। ये दे। मौली, ये सबसे खाए बर ज्यादा एक्साइटेड हे बिचारी हे। मुंह में डाली दादी, मत। हाँ, मत, मत, मत। हाँ। लइका लोग मन ला का कथे, यही नहीं देना चाहिए। का बोलथे, पैसा कौड़ी ला? ए, रख दे बेटा, कटोरी ला। काहे लइका लोग मन ह पढ़े करथे। अउ ये दोनों झन चर्चा करते हुए नाती भतीजी ने दे। काला दूँ। अरे वो कहाँ खाते हो? देखो, खाबे ते हो, देख, खा ना। तीन ठन, तीन ठन खा रहे, सुबह के ले। ले बेटी, ले चाट। वो जमगिस वो। वो मरमारे खाते हो। खाए के मामला में बहुत होशियार हो। नहीं करत हो। लेड़गी का तरके। नहीं खाए रे। ऊपर खात हे। संगवारी हो, लइका मन ला आइसक्रीम मत खवाए करो, हमर का ये खवा खवा के बिगाड़ डरे हो, यहाँ आए आए करत हे। वो दे, अउ खाते छे। मत खवान दादी, मत खवान वो। वो ह तो प्राण खा जाही, वो ह आइसक्रीम खाए के चक्कर में। आओ, तो ये हरे हमर किचन डहन के, माई कुरिया डहन के हरे हे। अउ जिहाँ अभी बनत हे पापड़ी वापड़ी हे, सेगो सेगो अंडा, गुपचुप, दो बचे हे। अउ लिटिल किचन हमर घर के तैयार हो गए हे अउ अभी अउ तैयार होते छे दे। अब वो काका अभी बनात दही वाला खाऊ त लाए हो, जाओ दही ला। दही वाले नहीं खाना है, मैं दही वही नहीं खाऊँ, बता देता हूँ। मीठा पानी बना गुड़। तो मम्मी का जा। मम्मी का जाके ते तुरंत पर मम्मी का कल्टी मारत हे। वो दे। आ हा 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 हा। हाँ, फिर चालू हो गए ना खवई। सर्दी धरी तब बताओ ना तुम्हारे मजल में। छोटू ना एक ठन नहीं खाए होही अभी। एक ठन? मैं हा चीखे तक नहीं हूँ मैं हा। हाँ, वैसन ला। नाच नाच के खाई अब। और संगवारी हो, अभी तो फिलहाल चुरत हे, चुरे के बाद हमन हा मजा ल बताबो, तती जान के वीडियो तुमन ला दिखाबो, तो तुमन बिल्कुल वीडियो में बने रहो। ए डहर मौलिक खवई पियई चालू हो गए बिचारी के, तो वो सइघो धरे हे, ये दे। और मैं दरवाजा लगा दे हूँ संगवारी हो, कोई मत खाए कहिके, कोई मत आए कहिके। तो अब अभी खीरपाट ला निकालत हूँ। और स्वागत है आप सभी का, हृदय से अभिनंदन करते हैं। आइए और दबा के हमारे साथ खाइएगा। और अभी अभी बन के आत हे, का हरे, अमली पानी के मीठा पानी, और खाए के सबो तैयारी हो गए हे। हमन ह सबो झन जुरिया गे हन, और ये दू झन मन ह अभी खाना पचोत रहिसे, त अहू मन बैठना है। और ये रहा सर्वाधिक मात्रा में खाते हुए मौली, और मैं ह खाहूँ अभी दबा के। जे झन खाहू, ते झन पैसा निकाल ना बेटा। हाँ, हाँ, खाते। तभी पहली खाते रही। आओ। नहीं दे, देबे। ले चलो, उतरो, चलो। त चलो, तहू मन ह खाए बर उठो जल्दी से फट ले, काबर कि मैं ह ज़्यादा जान ले वीडियो नहीं बना सकूँ, काबर कि अगर वीडियो बनाए धरे च रहूँ तो तुमन सफल खा डालहू, मोरो कहीं नहीं बाँच। ओकर से अच्छा है वो कोला बुता उता मत यार, मैं चुपचाप ये वीडियो बना। चलो उठो, चलो तहू मन आना रे, खबरदार। चला। और अभी हम लोग, और अभी खाए पिए के मामला में मैं आगू रखूँ रहे बर, काबर कि मोर खुदे बड़ भूख पियास लगत रथे। और पता नहीं संगवारी हो, एकदम फिल्टर असन आत हे ये वाले कैमरा में। पापा वाले मोबाइल से शूट करत हूँ, काबर कि मोर वाले मोबाइल ह छिथा गे हे, चोरो बरो हो गे। देखे जे भी मोर भी बहुत कम ब्लॉग डालथों, ओकर कारण ही हरे। और ब्लॉग डाले में भयंकर सारा प्रॉब्लम है, कला कुछ जाबे, वो कहते एकदम फुर्सत है, तो हमन संग गोठ बात करहूँ अभी हमन सब झन संग। और अभी भयंकर टाइप के दंदिया भी रहा है संगवारी, कला कुछ जाबे। और एक नग के प्राप्ति हो है मोला भी, ये दे, एक नग। अब कैसे लगे पता पड़ही, त मैं ह खा के बतात हूँ तुमन। वेरी टेस्टी संगवारी हो। घर के गुपचुप हम मजा आथे, दुकान ले जाता, मैं तो डोंगरगढ़ में खाथूँ, रंगीला करा। सेकंड के प्राप्ति अभी भी हो है मोला, त बहुत बहुत धन्यवाद आशा को जो आई और हमें गुपचुप खिलाई। आज वृंदावन आए हैं, उसकी खुशी में गुपचुप बनाए। ते भी खा, ये दे, ये दे। अब आ है। हो गई माही? हो गई? तो अभी बना के खवा दे भैया, नहीं तो हमारा खुदे नहीं आए ऐसा बनाए बनाए ला। अब हम तो मस्त दबा के खाते छन। अब ए भाई का बोले हते हैं? पी बोला? शुक्र है संगवारी हो, माही ले खान बजान दे। तब मोर होने लगी। और पानी मुद्दा थे। ला, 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 ला। जा, नाच रे, नाच रे, नाच रे। हाँ, हाँ, मैं अभी यहाँ ले हटत हूँ मैं, हाँ। और ये गिरीश भी दबा के खात हे। और खा नहीं सकत हो, थोड़ा लेट से खात हो, काबर कि जल्दी जल्दी नहीं खा पात हो। और बीच में इधर हमारा एम्पायर। पापा खाबे का? नहीं खास? तो भाई उठाओ ना, भाई है। दिन धरा है। तो संगवारी हो, भाई हा नहीं खाऊँ कहा थे, तो वह ओतिक ठसा नहीं परत हे, वो अभी अभी मोले एक नग के प्राप्ति हो है। अरे यार। तो फाइनली संगवारी हो, अभी अभी ये दे कार्यक्रम के समाप्ति होत हे, त अभी सुक्खा गुपचुप बनत हे और नविया ह गे हे पिंकी घर बैठे ला, त ओह नी खा पाहे, त ओकर बांटा ल अभी बचाबो। मीठ हमी मन नी खान, ओकर बांटा ल बचाबो हमन ह। और खाना है ये जतिन सबसे ज़्यादा ही 30 ठन खा है ही है। और देख सकत हो संगवारी हो, और उठे, वो मतलब बैठे रहे, उठे नहीं सकत हे, अटियासी अटियासी मरत हे टूरा। और पेट ह बाद में पीरही, मोला मत कबे नहीं। अबे नाराज होके चल दे माही ह, मैं ह नहीं खात रहूँ, तू हमन सने सीख के। और गुपचुप खात ले लसिया गे भाभी ह, एकदम लस खाए असन दिखत हे। त के ठन खाए दे भाभी ते? पता नहीं। ते के ठन खाए इसका? अभी उद्घाटन नहीं करे हे। हाँ, भाई के त संगवारी हो, रहे रहा, एक कनिक बाद अउ देखाथन कहीं कुछ ला। तो संगवारी हो, अभी अभी घर जाए के होगे पारी, त एमन एदे आशा मन जात हे घर। और माही अब्बड़ मस्ती करत हे, काबर कि ओह मोर रोल मारत हे। चल, चल, बोल दे बेटा। संगवारी हो। फिर से बोल दे बेटा। जय जोहार संगवारी हो। हाँ, एला अतकी जाथे, जय जोहार संगवारी हो, ओकर बाद वो ज़्यादा बोलन नहीं सके। और अभी फिलहाल तो पढ़ाई लिखाई चलही ओकर। त अभी एमन जात हे घर, एकर गांव हरे भगवान टोला, मोहनपुर चारभाठा के जस्ट बगल में। एमन अभी घर निकलइया हवे। और अभी अभी भात पेज ला खा पीस के सबो झन करे हैं। और भले कनिका मन के झोरा मोरा हो गए, वहाँ दे बड़का सामग्री हो गए कथे। हाँ, पुस्तक मुस्तक घलो, एक बोरी पुस्तक लेगत हे वह पढ़े बा, काबर कि पढ़इया हरे त एकर सेती। और हमर घर मौली है, हमर माड़ी संग धरत हे, जाए बर दे बेचारी। और माही नहीं लेगन बाबा, हम, हाँ, जानबूझ के नहीं लेगन, नहीं तो हमार घर अभी महाभारत। और बेटी काबर के है, मतलब अभी गोठ बात चलता हुआ बहुत खतरनाक। बीच में टक्कर चल रहा। संगवारी हो, मैं हा अभी वीडियो एडिट करे भिड़े रहे हूँ, अलकरहा टाइप के ठसा परत रहिस परे पर, लेकिन आज मौसम एक कन सुकूनदायक हे, एक कन मौसम आज लचकुरहा असन हावे हे, त एक कन माहौल बढ़िया लगत हे और सबो झन ला बने लगत होही। हवा भी बढ़िया सुरसुर सुरसुर चलत हे। आज खेत खार कमैया, खासकर गोदी माटी कमैया मन ला आज एक कन आराम आइस होही। और आधा ले जादा संगवारी हो, अभी गोदी माटी के रेट बाढ़ गे हे, त वहू मन ला बिकट मजा आथे। तो ए दे घर जाए बर तैयार हो गए हे एमन ह, अउ घर जाही। अब एक आध दिन हमू मन इकर गाँव जाबो, त आप जम्मो झन ला दिखाबो घर ला, काबर कि चमथिया गे रहेंव ते खानी तो वीडियो नहीं बनाए रहेंव, काबर कि अति टाइप से व्यस्त रहेंव मैं ह। हाव, तो चलथन हमू मन ह, ए दे छोड़े ल जाबो अभी मुहाटी तक। ये चश्मा उश्मा लगा के तैयार हो गया है तो। और चलो एक कन बैक कैमरा से मजा लेते हैं। एला ना थोड़ा सा ना एकन करे, एकन। ये एकदम पाछू हो और भाभी श्री है कुछ विशेष टाइप के टिप्स देते हुए, वहाँ ते बहुत नहीं भड़कते हुए ऊपर पर, और इसी बीच में ये दरन सिंह जे हमेशा खजानी खाते हुए नजर ही आप मन ला, और लगातार मोरो चुंदी बने भपकत नहीं है संगवारी हो, बने उल्होत नहीं है। महूँ एक कन हैंडसम दिखूँ कथूँ, अभी हल्का चंगहा असन दिखथे साले, मजा नहीं आथे। त का करबे, वो जैसे भी होइहा, जो राम रचि राखा, जैसे रचना रचा तैसे होही। अउ मोरो अभी थोड़ा सा अंजोर कम है, अउ एक कन आप मन तो जानते हो मोबाइल चिथा गए तेला। तेकर सेती दूसरा मोबाइल में बनात हूँ, मजा नहीं आत है मुँह ला। और चलो, कैसे करत हो तुमन? अति जान हैं? चलो, चलो, टप, संग धरत हे। संग धरत हे कौन है? मौली। अच्छा, मौली। मौली को संग छुड़ौनी दिया जाए, इसके बाद आपको विदा किया जाएगा यहाँ से। माहिल मिल गए, वो दुकान जाए के तैयारी में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ? तुम्हारा अपन फूफा से मांगो। जल्दी जाओ। पूरा जिम्मेदारी, हाँ, ये दे। कहाँ रे माही? ए मौली। हाँ। तो संगवारी हो, बिल्कुल तुमन वीडियो में झरत ले देखे करो और बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा देखे करो और स्किप कर करके ज़्यादा मत देखे करो, काबर कि वीडियो के जो CTR हे, जेला क्लिक थ्रू रेट किथे, वो ह कम हो जाथे, त मोर वीडियो ह अउ आगू कोती नी दौड़ पाए। तो निवेदन करत हूँ, स्किप करके मत देखे करो, भले एकर फास्ट कर ले करो वीडियो ला। तो निवेदन ला स्वीकार करो बिल्कुल, सबको जन निवेदन करत हो। और काला जोरे हे? अच्छा, बैग ला धर के टुरा आत हे दे। ये है तुम गाड़ी मार हे, हे रहन दे। बैग ला धर के बैठी नहीं। और इधर हम लोग निकल गए हैं माइक कुरिया से बाहर। अउ फाइनली संगवारी हो, एदे घर जाए के होगे तैयारी, अउ हम खाथन नाश्ता। अउ कका काकी मन घलो निकल गए हे दे। अउ कका हा एकदम खतरनाक वाले। तीजन बाई हा हिसियारी तहुल नहीं माने ओकर बात ला। मार घिसी घिसी चलत एकर। अरे घर जाए होगे तैयार। त कहीं मंगाना है कका? जंगल डहान ले। महुआ दारू लाहू जी। महुआ दारू कका बा ला देबे गा। आबे त व्यवस्था करहूँ कथे। महुआ दारू अउ देसी सामग्री। बादर बादर करत कि जात हे, शाम को जाबो कह रही है। हाँ। चलो। ये संगवारी हो, तो वीडियो ला धीरे धीरे देखू। अउ ये हा, ए हा।